हीअ पब्लिक थी ही आवा हाणे निकिरी चुको आहे उहो बर्दाश्त न कंदो असां एतिरे ताईं डी आर ओज़ आर ओज़ इलेक्शन कमीशन ऑफिस रोडनि ते असां वेठा रहंदासीं जेतिरे ताईं हक़ीक़ी माना में असांजो रिज़ल्ट नथो ॾिनो वञे असां एतिरे ताईं इनशा अल्ला रोड रस्ता ख़ाली न कंदासीं आर ओज़ डी आर ओ ऑफ़िस जे साम्हूं असां न उथंदासीं जेतिरे ताईं असांखे पंहिंजा हक़ नथा मिलनि हिन हिक सौ एकानवे ते वॾी थी आहे हज़ार सौ वोट हिन हिक सौ एकानवे जो उमेदवार शाज़न ख़ान बिजाराणी जी लीड आहे उनखे असांजे लीड खे गुम करे सोरहं सौ वोटनि ते मुख़ालिफ़ु उमेदवार अलीजान मज़ारी खे कामयाबु करार ॾिनो वियो आहे त असां वटि फोर्टी फाइव जेको अथेंटिक जेको रिज़ल्ट हूंदो आहे उहो असां उन जे इलेक्शन कमीशन ऐं आर ओ टी आर ओ मिली भगत करे असांजे उमेदवार खे हारायो आहे कल्ह खां वठी जारी आहे कल्ह सिंध जे सतावीहनि जॻहनि अठावीहनि जॻहनि ते धरणा हुआ सिंध जो सॼो फीतो जाम हुयो अॼु बि पूरे सिंध में आरोज़ जे ख़िलाफ़ ई एतिजाज आहिनि हीअ असां सम्झूं था त उहा रिगिंग आहे अहिड़ो बिलेंडर कयो वियो आहे जमियत उलमा इस्लाम जे उमेदवारनि सां जी डी ए जे उमेदवारनि सां या तोड़े ॿिया जेके सिंध जा मुहिब वतन उमेदवार आहिनि